सिंधराज ॾिसंदड़ समूरनि नाज़रीन खे सलाम हक़ मौजूद। नाज़रीन, इंसान पंहिंजी ॻोल्हा जे पंध में जेके भी मज़हर पंहिंजे बातिन में महसूस करे थो, उन में हिकिड़ो लकाउ हिकु घाटे ख़ूबसूरत झंग जो भी आहे। ऐं जॾहिं इंसान अहिड़े झंग मां गुज़रण लॻे थो त उनखे कणी कणी फुड़ी फुड़ी उन सम्झ जी हिकिड़ी पूरी हिकिड़ी सम्झो कैफ़ियत आहे जेका उनखे महसूस थिए थी। ऐं हू शयुनि खे लकाउनि खे फुड़ी फुड़ी तौर सम्झदे ओचितो ई अॻियां हिकु अहिड़े आबशार सां मिले थो जेको उनखे पाण में समाइण लॻे थो। हा, उहो आबशार जेको पंहिंजे पूरी सघ सां उन ॻोल्हा कंदड़ रूह खे पाण में समाए अॻिते हिकु गहरे अमीक में वठी वञे थो। बज़ाहिर उहो अमीक थानी को नज़र अचे थो, पर उनजे अंदर में कई जौलान हुजनि था ऐं उहो ॻोल्हा कंदड़ रूह उन गहरे अमीक मां आहिस्ते आहिस्ते सफ़र कंदो अॻिते वधंदो थो रहे ऐं कई तसवर हुन में ईंदा था रहनि। अॻियां हली उहो अमीक जीअं ई पंहिंजे उन पूरे बालिग पंहिंजे पूरे रंग में जॾहिं अचे थो त उन ॻोल्हा सफ़र खे हिकिड़ी कंदी नज़र अचे थी ऐं उनखे लॻे थो त मुंहिंजी मंज़िल अची वई आहे। पर अजब इसरार इहो थिए थो त कंदी भेड़ो थींदे ई उन ॻोल्हा कंदड़ ख़्याल खे हिकिड़े कुन जो घेरो महसूस थिए थो ऐं उन कुन जे घेरे में ई असुल में उन कामिल कश्तीबान जो तसवर मौजूदु आहे, जंहिंजे मिलण लाइ इंसान केतिरा ई जनम वठी अॻिते हलंदो रहियो आहे, अॼु बि हली रहियो आहे। जीअं ई उहो ॻोल्हा कंदड़ रूह उन कामिल कश्तीबान सां मिले थो त उनखे थानी को अहसास मिली वञे थो ऐं उनखे लॻे थो त संदसि मंज़िल अची वई आहे, छाकाणि त उन कश्तीबान जो मिलणु हिकु वॾी आसीस जे मिसाल आहे जंहिंजो को बि मट सानी नथो थी सघे। ऐं उन कामिल कश्तीबान सां घारींदे इंसान खे करार जी अख लॻी वञे थी ऐं माण्हू हिकिड़नि ख्वाबनि जी हिकिड़ी वॾी दुनिया साबिया थींदे महसूस करे थो। पर इश्क अजीब आहे जो जीअं ई अखि खुले थी त उहो ॻोल्हाओ पंहिंजे पाण खे हिकु वॾे सहरा में महसूस करे थो। उहे सभई वाउड़, सभई दरिया, सभई अमीक पोयां रहिजी वञनि था। पोयां छा रहिजी वञनि था, बल्कि उहे रूप स्वरूप धारे सहरा जो रूप धारे वठनि था ऐं ज़िंदगी उते हिकिड़े साए नंढड़े सले जी सूरत में जन्मे थी ऐं महिरबान हवा पंहिंजे छुहाव सां उनखे पंहिंजे हुजण जो अहसास ॾियारणु लॻंदी आहे ऐं ज़िंदगी खे पंहिंजे ॿिए जनम जी ख़बर पवंदी आहे त कामिल कश्तीबान खां पोइ ॿियो जनम कीअं आहे। ऐं उन जनम में ओचितो ई ओचितो उनखे ॾूंगर नज़र अचनि था, उहे ॾूंगर जेके ससुई बॾोरिया हुआ पंहिंजे पुनल काण, उहे ॾूंगर जेके हर इश्क जे पांधीअड़े खे पंहिंजे रूह में नज़र ईंदा रहिया आहिनि ऐं उन्हनि ॾूंगरनि सां गॾु पोइ ॾाघा आहिनि। हा, ॾाघा उठ जंहिंजा वॻ जाए न सारो ॾींहुं हींअरे उठे वॻ, जीअं जे मिसाल मुर्शिद लतीफ़ हर ॻोल्हाउ खे सम्झाया आहिनि। उहे उठ जीअं ई उन्हनि उठ जे वॻनि जहिड़े ख़्यालनि मां माण्हू गुज़रे थो त उनखे हिकिड़े सारबान, हिकिड़े कारवां जो तसवर अचे थो, पर उहो कारवां लम्हो हूंदो आहे। बसि उन सारबान ऐं कारवान सां मिलण खां पोइ अॻियां इंसान खे पंहिंजे पंध अकेले सिर करणो पवे थो ऐं पंहिंजे उन्हनि आदर्शनि मक़सदनि इश्क जी ॻोल्हा लाइ अकेलो हलणो पवे थो। फ़क़ति अकेलो हलंदा रहो, अकेला ई पर हलंदा रहो, हिमत न हारियो ऐं पंहिंजे इश्क सां जुड़िया रहो, सलामत रहो।